तो फाइनली आज पाई मुलाकात थी, बाणे दाबेली थी। आप पूजी सिंह जी दुकान ते। के मेरे स्वागत है मोरे मिनी व्लॉग में। तो आज तो सवार सवार में थी तबीयत खराब, तो गिनी गिनी से गोरी लगा लेनो वारी रुई में। तो बारी करी बाहर निकली आती सीधा वरसाना कजिया पॉइंट पर, तो डीजल बीजल भराई करी पाछा निकली सीधा भचाऊ बाजू ने लगा दी। रास्ते में चिराई में पाके गाड़ी भेगी थी, क्योंकि पा जूनी गाड़ी पहला हालंदा आवा सी। पूजी आसी पा भचाऊ, भचाऊ लगा देनो गाड़ी रिवर्स में, सीधा निकली आसी पा सामखेरी। सामखेरी में बा मुके जे मुके वीडियो में गनी गनी, तो इनके गनी गनी आसी, निकली आसी पा सीधा रापर बाजू। रापर पूजी ने सीधो खड़ी गनो सो होंडा, होंडा में चाबी बाबी उजी करी, सीधो पाके वनो दाबी रोटी खादे लगा री। पूजी आसी पा दाबी रोटी खादे ला, तो भूखन दाबी रोटी खादा सी। पण पाका ने वीडियो बनावे जो વધારે टाइम न हो, એટલે पा झपाटे बजा सी। याथी व्यासी पा सीधो आडीसर। तो आज जो वीडियो એટલો જ, तो वीडियो करी जा लाइक, बाकी वीडियो मिलता सी कल।